हिते जेको मांडराण मचायो आहे हुनजो शुक्रियो अदा कयां। हिन खां पहिरियां सोचियो हुअमि त काफ़ी फीलिंग्स जेके आहिनि उहे आऊं पंहिंजे दोस्तनि आहिरनि ऐं भेनरुनि सां शेयर कंदुसि। बहरहाल टाइम जी घणाई जे करे कुझु शयूं वरी ज़रूरु मौक़े जो फ़ाइदो वठी शेयर कंदुसि। हिकिड़ी शइ जेका आहे त हीउ जेको अॼु प्रोग्राम थियो आहे इन में वॾो कंट्रीब्यूशन जेको आहे उन में साईं राशिद मुरई साहिब जन जो आहे, जन मुंहिंजी वक़्त बि वक़्तु रहनुमाई इस्लाह कई आहे मुख़्तलिफ़ वक़्तनि ते ऐं अॼु ताईं उहो कंदो पियो अचे। उन खां पोइ इहो किताब जॾहिं वजूद में आयो, छपजी आयो, मार्केट में आयो, त उन खां पोइ अॼु उनजी महूरत जे प्रोग्राम जे सिलसिले में जेको पाण गॾु थिया आहियूं त इहो उनजो क्रेडिट जेको आहे भाउ इरफान अब्बासी संदरी जो ऐं असद सोलंगी साहिब जंडा वञे पियो ऐं उन सां गॾोगॾु जेको सहकार आहे सिंधी अदबी संगत जो ऐं उन खां पोइ मेहरान सिटीज़न क्लब वारनि जो पिणु थोराए पियो आहियां ऐं उन्हनि खे इहे लख लख मुबारकूं हुजनि जिन मूं जहिड़े नाचीज़ जे लाइ इहे सभु मांडराण मचायो आहे ऐं आउं उन्हनि जो थोराए पियो आहियां। सभ खां पहिरियां शाइरी जेका आहे उहा आहे छा? जेकॾहिं जिन बि दोस्तनि वटि मुंहिंजो किताब आयो हूंदो ऐं उन्हनि पढ़ियो हूंदो त मुंहिंजे शाइरीअ खां पहिरियां मुंहिंजो कुझु उन में नसुर लिखियलु आहे ऐं उहो नसुर ई मां सम्झां थो त शाइरी आहे। शाइरी आहे ई शऊर जी पैदावार ऐं उहा शाइरी जंहिंखे सभु जा सभु माण्हू चवनि, नजम न चवे त हीअ मूं पंहिंजे लाइ शाइरी कई आहे, हीअ मुंहिंजी शाइरी आहे, पर नजम जी शाइरी हुजे या रज़ा जी हुजे या राशिद जी हुजे, पर जग चवे त इहा शाइरी असांजी आहे त इहो उनजे लाइ एज़ाज़ आहे। हालांकि आउं इन ॻाल्हि जो एतिराफ़ थो कयां त आउं शाइरीअ जे हवाले सां पाण खे न पहिरियां कुझु सम्झो अथमि न अॼु कुझु सम्झां थो, पर हिते काफ़ी दोस्त आहिनि जिन खे हक़ आहे पंहिंजो इख़्तिलाफ़ राय पेश कयो वञो ऐं मुंहिंजे ख़्याल में जेकॾहिं उहा 82 दहक जॾहिं थी त उन ते भरपूर नमूने सां उहे पंहिंजो मौक़िफ़ पेश करे सघंदा ऐं आउं बि दिफ़ाई तौर ते उन्हनि खे घटि में घटि इहो ॿुधाए सघंदुसि त शायर भली मां न हुजां पर मूं उन्हनि अहसासनि खे सम्झो आहे जिन खे अञा मूंखे वधीक सम्झण जी ज़रूरत आहे ऐं उन्हनि शयुनि खे तव्हां सम्झो त मां जेको न हुयुसि ऐं अॼु कुझु थी पियो आहियां उन तव्हांजे ॻाल्हाइण जे करे, जेको मां कुझु बि न हुयुसि अॼु उन्हनि अहसासनि जे करे कुझु थी पियो आहियां, इहो मुंहिंजे लाइ वॾो एज़ाज़ आहे। जॾहिं किताब छपजी मार्केट में आयो इन खां पहिरियां नजम त कंहिंखे यादि ई कोन हुयो, नजम पाण खे बि नजम यादि कोन हुयो। ख़ैर इहो जॾहिं मार्केट में आयो, दोस्तनि ताईं आयो, उन मां काफ़ी दोस्त अहिड़ा हुया जिन उन ते तनक़ीदी हवाले सां मूंखे फ़ोनूं कयूं। मां सम्झां थो इहो मुंहिंजे लाइ एज़ाज़ आहे। जेकॾहिं मूं में के कमियूं पेशियूं हुयूं या उन्हनि मां कंहिंजी निंड फिटी त उन्हनि इन जे लाइक़ु सम्झो तॾहिं उन ते ॻाल्हायो, इहो मुंहिंजे लाइ एज़ाज़ आहे ऐं मूं में यकीननि कमियूं पेशियूं हुयूं। ऐं हिकिड़े हवाले सां जेके जीअं हिते मूंखे इहो शेर मुंहिंजी हुयो जेको भेण पढ़ी वई त असां में नजम हिन एबन अंबार पोब करे बाज केॾी थो बाज़ारो धणी ॾिस। या हुन खां अलावा हिते ख़ुशीअ जे हवाले सां काफ़ी दोस्तनि चयो त नजम वॼ असांखे हेॾो ख़ुशि नज़र आयो आहे। इहा बि हक़ीक़त आहे। तारीफ़ लाइक़ नाया नजम मां इहे बि सिटूं आहिनि किताब में। तारीफ़ लाइक़ नाया नजम मां फितरतन लॻंदी सभिनि खे सुठी आहे। सो इन जे करे मूंखे बि लॻी हूंदी ऐं उन में इहो तव्हां सभिनी दोस्तनि जी महिरबानी आहे जिन मूंखे मान ॾिनो आहे। ऐं सिंध मां स्पेशली जेको मूंखे फ़ोनूं आयूं आहिनि उहे तनक़ीद जे हवाले सां बि आयूं आहिनि ऐं तारीख़ जे हवाले सां। तनक़ीद यकीननि इन ॻाल्हि जो गवाह आहे, अहमद सोलंगी बि गवाह आहे इन ॻाल्हि जो त शुरूअ खां इहे तनक़ीदूं थींदियूं आयूं आहिनि ऐं उन वक़्त में चाचे अज़ीम जीअं चयो त नजम कुझु बि कोन हुयो ऐं लड़ाईंदो हुयो, इहो एतिराफ़ थो कयां त बिल्कुलु सही ॻाल्हि आहे। इन्हनि तनक़ीदुनि खां पोइ अॼु असां इन जॻह ते पहुता आहियूं। बाक़ी मुतालियो जेकॾहिं केरु चवे त नजम पढ़े ई कोन थो, नजम असां कॾहिं अकेलाई में कचहरी करे ॾिसो, मां उन्हनि खे ईअं चवंदुसि त हू न रुगो किताबनि खे पढ़े थो पर हू उन्हनि अहसासनि खे पढ़े थो, उन्हनि अखियुनि खे पढ़े थो, उन्हनि जे फीलिंग्स खे पढ़े थो ऐं उन में केतिरी गहराई आहे, उन में केतिरो दर्द समायो आहे
ऐं उहो यकीनन अवां दोस्तनि जो आहे जेकॾहिं उन्हनि दोस्तनि जे मार्फत मां सिंधी अदबी संगत में न अचां, उन्हनि जी सोबत में न अचां, उन्हनि जे तनक़ीद जे मरहलनि मां न गुज़रां त अॼु मां इहे शायदि इन्हनि शयुनि खां कासिर हुजां, रहिजी वञा इन्हनि शयुनि खां। इहो उन्हनि दोस्तनि जो मूं ते अहसान आहे। अलबत्ता वरी बि आऊं हींअर टाइम जे खणे हुजण जे करे दोस्तनि जा थोरा मञींदे पंहिंजी जाइ ते वेहंदुसि। तव्हां सभिनी दोस्तनि जा वॾा अहसान, वॾा वर।